कुंदराज जला महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया कावर में जलवा उठाई लिहले बोल बम के नारा लगाई लिहले बोल बम के नारा लगाई लिहले जलवा उठाई लिहले बोल बम के नारा लगाई लिहले घूमत देख डगरिया आइल ढार लजल महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया आइल ढार लजल महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया डीजे कुंदराज गाय जिला के कवरिया आइल ढार लजल महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया सुल्तानगंज से उठाइए के जाल हो चलने कवरिया देव घर देख पैदल हो देख पैदल सुल्तानगंज से उठाइए के जाल हो चलने कवरिया देव घर देख पैदल हो सावन के वर्ष बदरिया अले ढार लजल महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया अले ढार लजल महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया डीजे कुंदराज गाय जिला के कवरिया अले ढार लजल महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया ए जी मगहिया बाबा धारे अइले जाल हो संग कावर लेके अइले झमलाल हो अइले झमलाल जी मगहिया बाबा धारे अइले जाल हो संग कावर लेके अइले झमलाल हो बिटुआ पर फिर नजरिया अइले ढार लजल महादेव घर में बाबा गाय जिला के कवरिया अइले ढार लजल महादेव घर में